बीच में बैठी हुई थी, तो नहीं बैठे। ना दादू? बीच में बैठ बैठ बनही। सुन ना। हेलो, त मोला बता, सेमी साग खा के तोला का शिक्षा मिलिस? कछु शिक्षा नहीं मिलिस हवय। सेमी के बारे में एक ठा कुछु अच्छा सही का कथे हे, भाषण दे दे। नहीं दो मैं कुछ भाषण। सेमी एक तो खाए अभी भी बंद करे हवन, इतना कन सेमी कहाँ लाई समझ में नहीं आवे। खा दे ना, मम्मी ला। अत्ता कन सेमी कहाँ लाई संगवारी हो, तुमन कमेंट करके बताहा। सबके घर में करेला के सब्जी होथे ना, करेला होथे सबके घर में, ज्यादा सेमी होहे कस के। कस। ए दरी सबके घर में, जेती जाबे तेती सबके घर में सेमी ममहात रहिथे, जेकर घर में देखे तेकर घर में सेमी साग फिरत हवे। आज गट गोभी बनत हे हमर घर में। हैं? बिकट सेमी फरिस हवय ए दरी। त का साग खाए दादी उहाँ त? कुकरी? त दसगात्र करे कुकरी किसे खाबे वो? हाँ, बाद में बनाइस के देता। मम्मी ला दिखा दे, मम्मी। मम्मी अभी झाड़ू करत हे। इंसल्ट हो जी अम्मा के, अभी नहीं दिखाना है। जा दादू ल झुला के आबे। दादू ला। दादू ल झुला के आबे ना तब तो। ओए। गुस्सा आगे। एती बैठ ना, हो तू। भारी मोर जगह में बैठा था। त मोर जगह मा। त संगवारी हो, अभी एकर भाभी थोकन ते घुच के बैठिस हे, त मुँह ला बना दिस हवय। काबर एला बीच में बैठना है, है ना, दिखना है वीडियो में, तेकर नाम से बीच में बैठना है, है ना तोला? ऐसा नहीं दिखत हवय, नहीं दिखत हवय ये दादा। वो तो दिखत है। नाइंसाफी होथे बेचारा के साथ। अन्याय हुआ है मेरे साथ, ऐसे कीजिए, है ना? तोर का नाम है? अनुज। अनुज नाम है तोर। चल रे, नामे ल बदल देबे कहते हैं। सही सही तोर नाव का ला बता दे। अनुज बघेल। हैं? अनुज बघेल? अंश बघेल काखर नाम है? और? तोर? नाम ले नहीं आवे। सब कोई के नाम किस लेते? हाँ, अम्मा का नाम है? का एतिया ना नाम मोला है? बता बे एतिया। संतोषी। संतोषी नाम। अउ पापा के? का नाम है? का नाम का नाम है? पापा नाम। पापा नाम। बता ना। तेरे नाम के जगह पापा नाम आ गए। बता ना का नाम है पापा के? हैं? अरे बरबट्टी ल खाए के चीज रे, अरे पैर में लगा यार, चीज नो है। गधा लड़का, दिमाग नहीं है एक भी। तोर कना है के दादू? क्या गुंडा बने करे तू? अभी बताता है, अभी बताता है। आओ दादू। अरे भात आ गे दादा रे, बिहान बिहान ले। का सब्जी खावत है दादी? बता थोकन। गट गोभी। ए, का तुमन देख दे रहे, इहू पार वही सब्जी, उहू पार वही सब्जी, थोड़ा अलग अलग बना करन भाई। त भाई, तुमन खुद मोर देखी देखा बनात हव। हम देखे हन। पहली हमन जाना थोड़ी रहे हमन के बनत के। का की बे? ए, मोर सास ला का बताओ मैं ह। मोइस ले लड़ाई करत रही, मोर देखा देखी बनात हस कहत रही। तोर मम्मी ल समझा दे। बता दो। पानी चलत हे, स्नान देना तो। पानी चालू हे, देखो का। जात हो नहाहूँ, तब भागहूँ काम उतम भाई। त जात हव मैं नहाए धोए बर। अब तुमन बैठो, सब्जी उब्जी बनावा, जल्दी रांधा पकावा, ओकर बाद अपन खा पी के काम उतम निकलो भाई।